भैया कहाँ बा जवन मजा बच्ची जवन मजा वो मजा कहाँ मिली? आसाराम के मठ में मिली। इनके ज्यादा जानकारी हो वो कौनो मठ कौनो मंदिर कौनो गुरुद्वारा में ना मिली। ये गीत स्पष्ट बतावत बा कि मजवा वो कहाँ मिली मास्टर? जवन मजा जवन मजा अपने दूल्हा की लीला कवल हीरोइन बुद्ध सेन आखिरी बंद में भक्त माई से अपन परिचय देले बा।